नाज़रीन अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे गडाब खां ख़बर ॾींदा हलूं त जोया बिरादरी जो पाकिस्तान जी तरक़ीब में अहम किरदारु है। असांजी बिरादरी पुरअमन तरीक़े सां मुल्क जे कुंड कुड़िछ अंदर तइलीम सिहत ऐं पाकिस्तान जी मुआशी तरक़ी लाइ कमु करे रही है। अहिड़ो इज़हार हाल पाकिस्तान जोया क़ौमी एहतियात जे चेयरमैन सरदार बशीर अहमद जोयो डिफेंस कराची में गुलाम अब्बास जोयो पारां ॾिनल आजियाणे वारे तक़रीब खे ख़िताब कंदे चयो आहे। असां जोया बिरादरी क़ौमी एहतियात इन करे ठाहियो आहे त जीअं पूरे मुल्क अंदर रहंदड़ बिरादरी जे माण्हुनि खे हिकु प्लेटफॉर्म ते गॾु करे बिरादरी जे पुठिते पियल माण्हुनि जी मदद करे सघिजे। असांजो सभ खां वधीक ध्यानु बिरादरी जी नए नस्ल जी बहितर तइलीम तरबियत सिहत ते हूंदो आहे। हिन वक़्त ताईं असां पाकिस्तान सतह ते मरकज़ी तंज़ीम जोड़ी आहे ऐं सूबे सतह ते बि घणियूं भाङे तंज़ीमूं मुकमल थी चुकी आहे। अहिड़े तरह पूरे मुल्क अंदर ज़िले ऐं तालुके सतह ते तंज़ीम साज़ी करे रहिया आहियूं। इन मौक़े ते ऑल पाकिस्तान जोया एहतियात जे सदर रियाज़ अहमद जोयो चयो आहे त पूरे मुल्क में तंज़ीम साज़ी मुकमल थियण बाद तमामु जल्द मरकज़ी सतह ते कन्वेंशन कोठायो वेंदो जंहिंमें मुल्क मां बिरादरी जा नुमाइंदा शिरकत कंदा। तक़रीब खे ऑल पाकिस्तान जोया क़ौमी एहतियात पंजाब जे सदर मियां शोएब मुर्तज़ा जोयो, बलूचिस्तान जे सदर मीर सफ़र खान जोयो, सिंध जे जनरल सेक्रेटरी खैर मोहम्मद जोयो, बलूचिस्तान जे आबिद अली जोयो, पंजाब जे नियाज़ हुसैन जोयो, कराची डिवीज़न जे सदर अज़ीज़ुल्लाह जोयो, प्रेस सेक्रेटरी अब्दुल हमीद जोयो, इम्तियाज़ अली जोयो, मुख्तियार अली जोयो ऐं ॿियनि पिण तक़रीब खे ख़िताब कयो। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील जे लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।